स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक और शेयर कर दें। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के एक्शन स्टार अभिनेता यश कुमार और अंजना सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा कसम पैदा करने वाले की 2। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई फिल्म के लीड रोल में आप सभी के यश कुमार और अंजना सिंह के सुपरहिट जोड़ी देखे के मिली। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़े यश कुमार जी और ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े संजय श्रीवास्तव जी। और ई फिल्म के ट्रेलर के आप सभी के बीच 15 अगस्त यानी स्वतंत्रता दिवस के अवसर पर बी फॉर यू भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ई फिल्म के ट्रेलर के इंतजार कर रहल बा। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर सुपरहिट फिल्म जाल एक साजिश के गाना जवानी के आग ह टैंकर से नाबूती शॉर्ट वीडियो सॉन्ग एंटरटेन म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव और शिल्पी राज के ओर से, जिनकर नया गाना पढ़ा तानी नौआ में फुल ऑडियो सॉन्ग SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से, जिनकर श्री राम मंदिर स्पेशल गाना भगवा रंग फुल वीडियो सॉन्ग रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर बोलबम गाना महादेव का दीवाना फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ई गाना के अब तक 30 मिलियन यानी 3 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा, आप लोग चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर श्री राम मंदिर स्पेशल गाना मोदी जी की सेना चली फुल वीडियो सॉन्ग अंकुश राजा ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर रक्षाबंधन स्पेशल गाना प्रीत के डोरी फुल वीडियो सॉन्ग बिहारी वुड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना कोरोनवा में चुम्मा लेता ईयरफोनवा फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। नौवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना लोहिया काटत गाल हिले फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ई गाना के एक दिन में 3 मिलियन यानी 30 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा, आप लोग चाही तो जाके देख सकतनी। 10वां और आज के आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर रक्षाबंधन स्पेशल गाना भाई बहन के प्यार रक्षाबंधन फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप सभी के पसंद आयल होई।
वीडियो के देखे खातिर आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी।